Hi friends, Assalamu alaikum. Today's our lecture is about future perfect continuous tense. दोस्तों अॼु असांजो लेक्चर आहे फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस जे बारे में। सभ खां पहिरियां असां पढ़ंदासीं डेफिनेशन आहे फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस जो। फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस that describes actions that will continue up until a point in future. हाणे फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस जो असां सभ खां पहिरियां ॾिसंदासीं सिंधी में सुञाणप आहिनि रहियो हूंदुसि, रहियो हूंदो, रहिया हूंदा, रही हूंदी, रहियूं हूंदियूं, पर कंहिं ख़ासि वक़्त या पीरियड खां, टाइम या पीरियड खां। हाणे सिंधी में सुञाणप जेको हुयो उहो असांजो फ्यूचर कंटिन्यूस वांगुरु आहे, लेकिन फ़र्क़ु छा जो आहे? फ़र्क़ु इहो आहे जो असां हिन में टाइम यूज़ कंदासीं, यानी वक़्तु यूज़ कंदासीं जेको असांजे कंटिन्यूस खे परफेक्ट बणाईंदो। बाक़ी निशानियूं सिंधी में साॻियूं आहिनि। हाणे जीअं रहियो हूंदसि हू 2 ॾींहंनि खां कमु करे रहियो हो, त हाणे 2 ॾींहंनि खां जेको लॻो आहे वक़्तु उहो असांजे जुमिले खे फ्यूचर कंटिन्यूस बणाए थो। उन खां पोइ आहे असांजो मेन वर्ब में असां ॾिसूं त असां इस्तेमालु कंदा आहियूं प्रेज़ेंट पार्टिसिपल यानी फोर्थ फॉर्म मेन वर्ब सां इंग। उन खां पोइ असां इस्तेमालु कंदा आहियूं हेल्पिंग वर्ब असांजा आहिनि 2 शल हैव बीन एंड विल हैव बीन। हाणे शल हैव बीन असां हमेशह आई ऐं वी सां इस्तेमालु कंदा आहियूं, बाक़ी सभिनी नाउन या प्रोनाउन सां इस्तेमालु कंदा आहियूं। टाइम खे शो करण जे लाइ असां इस्तेमालु कंदा आहियूं सिंस ऐं फार। सिंस छा सां इस्तेमालु थींदो आहे, फार छा सां इस्तेमालु थींदो आहे, ऑलरेडी असां ॿुधाए चुका आहियूं, वरी बि तव्हांजे साम्हूं मां फ़ोटो ॾियां थो पियो। उन खां पोइ असां ॾिसंदासीं फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस जो जुमिलो। फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस जो जुमिलो आहे मां सुबुह खां वठी कंप्यूटर हलाए रहियो हूंदुसि। आई शैल हैव बीन ऑपरेटिंग कंप्यूटर सिंस मॉर्निंग। हाणे ॾिसो, जेकॾहिं असां चऊं मां कंप्यूटर हलाए रहियो हूंदुसि त असांजो जुमिलो थींदो फ्यूचर कंटिन्यूस टेंस जो। हाणे सुबुह खां वठी जेको टाइम लॻो आहे इहो असांजे जुमिले खे परफेक्ट कंटिन्यूस बणाए थो। कहिड़ो परफेक्ट कंटिन्यूस बणाए थो? फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस। हाणे ॾिसो, मां सुबुह खां वठी कंप्यूटर हलाए रहियो हूंदुसि। आई शैल हैव बीन ऑपरेटिंग द कंप्यूटर सिंस मॉर्निंग। हाणे इन जुमिले खे असां जेकॾहिं नेगेटिव में चेंज करूं त नेगेटिव में असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु नॉट जो इज़ाफ़ो कंदासीं। हाणे नॉट जो इज़ाफ़ो किथे कंदासीं? जेको असांजो हेल्पिंग वर्ब आहे शैल हैव बीन एंड विल हैव बीन। हाणे जेकॾहिं शैल हैव बीन आहे या विल हैव बीन आहे, शैल ऐं विल जे दरमियान में असां नॉट रखंदासीं। शैल ऐं विल खां पोइ हैव खां पहिरियां। हाणे ॾिसो, शैल नॉट हैव बीन या विल नॉट हैव बीन। हाणे असांजे जुमिले में छा इस्तेमालु थियल आहे? शैल हैव बीन। त असां शैल खां पोइ हैव खां पहिरियां यानी शैल हैव जे दरमियान में नॉट रखंदासीं। लेट सपोज़ मां सुबुह खां वठी कंप्यूटर न हलाए रहियो हूंदुसि। हाणे इंग्लिश में इहो जुमिलो ट्रांसलेट थींदो आई शैल नॉट हैव बीन ऑपरेटिंग कंप्यूटर सिंस मॉर्निंग। हाणे उन खां पोइ जेकॾहिं असां इन जुमिले खे सवाली बणायूं त असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु शैल ऐं विल खे ॿाहिरि कढंदासीं। हाणे जेकॾहिं असां शैल खे ॿाहिरि कढियो आहे या सवाली जुमिलो बणायो छा थींदो असांजो? छा मां सुबुह खां वठी कंप्यूटर हलाए रहियो हूंदुसि। शैल आई हैव बीन ऑपरेटिंग कंप्यूटर सिंस मॉर्निंग। आख़िर में सवाल निशानी लाज़मी रखंदासीं, न त असांजो जुमिलो ग़लति थी वेंदो। उन खां पोइ असांजो चौथों नंबर जुमिलो छा मां सुबुह खां वठी कंप्यूटर न हलाए रहियो हूंदुसि। शैल आई नॉट हैव बीन ऑपरेटिंग द कंप्यूटर सिंस मॉर्निंग। हाणे ॾिसो, सवाली नाकारी जेको जुमिलो असां ठाहियो आहे इन में सभ खां पहिरियां असां ॿाहिरि कढियो आहे शैल, सब्जेक्ट खां पोइ असां नॉट इस्तेमालु कयो आहे, बाक़ी स्ट्रक्चर साॻियो रखियो आहे ऐं आख़िर में असां सवाल निशानी ॾिनी आहे त असांजो जुमिलो जेको आहे सवाल नाकारी यानी इंट्रागेटिव एंड नेगेटिव सेंटेंस ठहियो। इहो हुयो दोस्तों असांजो फ्यूचर परफेक्ट कंटिन्यूस टेंस। तमामु सवलो ऐं तमामु आसानु आहे, सिर्फ़ु थोरी घणी सम्झण जी ज़रूरत आहे। मूंखे उमेदु आहे तव्हांखे जेको आहे मुंहिंजो इहो वीडियो पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं पसंदि आयो आहे त प्लीज़ सब्सक्राइब कंदा ऐं दोस्तनि खे बि शेयर कंदा। थैंक्स फॉर वॉचिंग माय वीडियो।